चौका, 2 चौके 8, 3 चौके 12, 4 चौके 16, 5 चौके 20, 6 चौके 24, 7 चौके 28, 8 चौके 32, 9 चौके 36, 10 चौके 40, 11 चौके 44, 12 चौके 48, 13 चौके 52, 14 चौके 56, 15 चौके 60, 16 चौके 64, 17 चौके 68, 18 चौके 72, 19 चौके 76, 20 चौके 80,